बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह के नाम तै शुरू, जो बहुते मेहरबान और घणा ए रहम करण आला। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। पुरअमन राहें यूट्यूब चैनल के साथ आपका भाई अली हसन मीर। इब्ने उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमावां, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, इस्लाम की बुनियाद पांच चीज़ां के ऊपर रखी गई है। गवाही देना कि अल्लाह के सिवा कोई माबूद बरहक नहीं, और यो कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उसके बंदे और रसूल हैं। नमाज कायम करना, ज़कात अदा करना, हज करना और रमज़ान के रोज़े रखना। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ईमान की 70 से कुछ ऊपर शाख है। उनमें तै सब तै अफजल यो है कहना कि अल्लाह के सिवा कोई माबूद बरहक नहीं, और सब तै कम यो है कि रास्ते तै कोई भी तकलीफ दे चीज़, कांटा, पत्थर वगैरह हटा देवा। और हया भी ईमान की एक शाख है।